श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ओम्। गणानां त्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनशृण्वन्नोतिभिः सीदसादनम् प्रणो देवी सरस्वती वाजेभिर्वाजिनीवती धीनामवित्रयवतु। गणेशाय नमः। सरस्वत्यै नमः। श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ओम्। ॐ नमो भगवते रुद्राय। ॐ नमस्ते रुद्रमन्यव उतोत इषवे नमः। नमस्ते अस्तु धन्वने बाहुभ्यामुत ते नमः। यात इषुः शिवतमा शिवं बभूव ते धनुः। शिवा शरव्यायातवतया नो रुद्रमृडया। या ते रुद्रशिवा तनूरघोरा पापकाशिनी। तया नस्तनुवाशन्तमया गिरिशन्तापि चाकशीः। यामिषुं गिरिशन्तहस्ते बिभर्षस्तवे। शिवा गिरित्रतां कुरु माहि गुंसीः पुरुषं जगत्। शिवेन वचसा त्वा गिरिशाच्चावदामसि। यथा नः सर्वमिज्जगदयक्ष्मगुं सुमना असत्। अद्य वोचदति वक्ता प्रथमो दैव्योऽभिषक्। अहीकश्च सर्वार्जम्भयन् सर्वाश्च यातु धान्यः। असौ यस्ताम्रो अरुण उत बभ्रुः सुमङ्गलः। ये क्षेमागुं रुद्रा अपितो दिक्षुश्रिता सहस्रशो वैशागुं हेडयीमहे। असौ यो वसर्पति नीलग्रीवो विलोहितः। उतैनं गोपा अदृशन्नदृशन्नुदहार्यः। उतैनं विश्वा भूतानि सदृष्टो मृडयातिनः। नमो अस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे। अतो ये अस्य सत्त्वानो हन्तेभ्यो करन्नमः। प्रमुञ्च धन्वनस्त्वमुभयोराग्नियोर्जा। याश्च ते अस्त इषवः पराता भगवो वप। भवतत्यदनुस्त्वगुं सहस्राक्षशतेषु ते। निशीर्य शल्यानां मुखा शिवो नः सुमना भव। विज्जं धनुः कपर्दिनो विशल्यो बाणवागुम् उत। अनेशन्नस्येषव आभुरस्य निषङ्गतिः। या ते हेतिर्मीडुष्टमहस्ते बभूव ते धनुः। तयास्मान् विश्वतस्त्वमयक्ष्मया परिभुजा। नमस्ते अस्त्वायुधायानातताय तृष्णवे। उभाभ्यामुत ते नमो बाहुभ्यां तव धन्वने। परिते धन्वनो हेतिरस्मान् वृणक्तु विश्वतः। अतो य इषुधिस्तवारे अस्मन्निदेहितम्। नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः। नमो हिरण्यबाहवे सेनान्ये दिशाञ्च पतये नमो नमो। वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमः। सस्पिञ्जराय त्विषीमते पतीनां पतये नमो नमो। बब्लुषाय विव्याधिने नानां
पतये नमो नमो हरिकेशायोपवीतिने पुष्टानां पतये नमो नमो भवस्य हेत्यै जगतां पतये नमो नमो रुद्राय तथा विनेक्षेत्राणां पतये नमो नमः सूताय हन्त्याय वनानां पतये नमो नमो रोहितायस्तपतये वृक्षाणां पतये नमो नमो मन्त्रिणे वाणिजाय कक्षाणां पतये नमो नमो भुवन्तये वारिवस्कृताय औषधीनां पतये नमो नमः उच्चैर्घोषाय क्रन्दयते पत्तीनां पतये नमो नमः कृत्स्नवीताय धावते सत्त्वनां पतये नमः नमः सहमानाय निर्व्याधिन आव्याधिनीनां पतये नमो नमः ककुभाय निषङ्गिणे स्तेराणां पतये नमो नमो निषङ्गिण इषुधिमते तस्कराणां पतये नमो नमो वञ्चते परिवञ्चते स्थायूनां पतये नमो नमो निचेरवे परिचरायारण्यानां पतये नमो नमः श्रिकाविभ्यो जिगागुंसद्भ्यो मुष्णतां पतये नमो नमो सिमद्भ्यो नक्तञ्चरभ्यः प्रकृन्तानां पतये नमो नमः उष्णीषिणे गिरिचराय कुलुञ्चानां पतये नमो नमः इषुमद्भ्यो दन्वाविभ्यश्च वो नमो नमः आतन्वानेभ्यः प्रतिददानेभ्यश्च वो नमो नमः आयच्छद्भ्यो विसृजद्भ्यश्च वो नमो नमोऽस्यद्भ्यो विद्यभ्यश्च वो नमो नमः आसीनेभ्यः शयानेभ्यश्च वो नमो नमः स्वपद्भ्यो जाग्रद्भ्यश्च वो नमो नमस्तिष्ठद्भ्यो दावद्भ्यश्च वो नमो नमः सभाभ्यः सभापतिभ्यश्च वो नमो नमो अश्वेभ्योऽश्वपतिभ्यश्च वो नमः नमः आव्यादिनीभ्यो विविद्यन्तीभ्यश्च वो नमो नमः उगणाभ्यस्त्रिगुंहतीभ्यश्च वो नमो नमो कृत्सेभ्यो कृत्सपतिभ्यश्च वो नमो नमो व्रातेभ्यो व्रातपतिभ्यश्च वो नमो नमो गणेभ्यो गणपतिभ्यश्च वो नमो नमो विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यश्च वो नमो नमो महद्भ्यः क्षुल्लकेभ्यश्च वो नमो नमो रतिभ्यो रथेभ्यश्च वो नमो नमो रथेभ्यो रथपतिभ्यश्च वो नमो नमः सेनाभ्यः सेनानिभ्यश्च वो नमो नमः शत्रुभ्यः सङ्ग्रहीतृभ्यश्च वो नमो नमः लक्षभ्यो रथकारेभ्यश्च वो नमो नमः कुलालेभ्यः कर्मारेभ्यश्च वो नमो नमः पुञ्जिष्टेभ्यो निषादेभ्यश्च वो नमो नमः इषुकृद्भ्यो दन्वकृद्भ्यश्च वो नमो नमो मृगयुभ्यश्वनिभ्यश्च वो नमो नमः श्वभ्यश्वपतिभ्यश्च वो नमः नमो भवाय च रुद्राय च नमः शर्वाय च पशुपतये च नमो नीलग्रीवाय च शितिकण्ठाय च नमः कपर्दिने च व्युक्तकेशाय च नमः सहस्राक्षाय च शतधन्वने च नमो गिरिशाय च शिपिविष्टाय च नमो मीडुष्टमाय चेषुमते च नमो ह्रस्वाय च वामनाय च नमो बृहते च वर्षीयसे च नमो वृद्धाय च संवृध्वने च नमो अग्र्याय च प्रथमाय च नमः आशवे चाजिराय च नमः शीघ्रियाय च शीभ्याय च नमः ऊर्ण्याय चावस्वन्याय च नमः श्रोतस्याय च द्वीप्याय च नमो
ज्येष्ठाय च कनिष्ठाय च नमः पूर्वजाय चापरजाय च नमो मध्यमाय चापगल्भाय च नमो जगन्याय च बुद्धियाय च नमः शोभ्याय च प्रतिसर्याय च नमो याम्याय च क्षेम्याय च नमः उर्वर्याय च खल्याय च नमः श्लोक्याय चावसान्याय च नमो वन्याय च कक्षाय च नमः श्रवाय च प्रतिश्रवाय च नमः आशुषेनाय चाशुरथाय च नमः शूराय चावबिन्दते च नमो वर्मिने च वरूदिने च नमो बिल्मिने च कवचिने च नमः श्रुताय च श्रुतसेनाय च नमो दुन्दुभ्याय चाहनन्याय च नमो तृष्णवे च प्रमृषाय च नमो दूताय च प्रहिताय च नमो निषङ्गिने चेषु धिमते च नमः तीक्ष्णे च वेचायुधिने च नमः स्वायुधाय च सुधन्वने च नमः श्रुत्याय च पत्याय च नमः कार्त्याय च नीप्याय च नमः सूद्याय च सरस्याय च नमो नाद्याय च वैशन्ताय च नमः कूप्याय चावर्त्याय च नमो वर्ष्याय चावर्ष्याय च नमो मेघ्याय च विद्युत्याय च नमः ईद्रियाय चातप्याय च नमो वाट्याय च रेश्म्याय च नमो वास्तव्याय च वास्तुपाय च ॐ हर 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 ॐ नमः सोमाय च रुद्राय च नमः स्थाम्राय चारुणाय च नमः शङ्गाय च पशुपतये च नमः उग्राय च भीमाय च नमो अग्रे वधाय च दूरे वधाय च नमो हन्त्रे च हनीयसे च नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्ताराय नमः शम्भवे च मयोभवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च नमः स्थित्याय च कूल्याय च नमः भार्याय चावार्याय च नमः प्रतरणाय चोत्तरणाय च नमः आतार्याय चालाद्याय च नमः षष्प्याय च फेन्याय च नमः सिकत्याय च प्रवाह्याय च नमः हिरण्याय च प्रपत्याय च नमः किगुंशिलाय च क्षयनाय च नमः कपर्दिने च पुलस्तये च नमो गोष्ठ्याय च गृह्याय च नमः तल्प्याय च गेह्याय च नमः काट्याय च गह्वरेष्ठाय च नमो हृदयाय च निवेश्याय च नमः पागुंसव्याय च रजस्याय च नमः शस्याय च हरित्याय च नमो लोप्याय चोलप्याय च नमः ऊर्व्याय च सूर्ण्याय च नमः पर्ण्याय च पर्णशद्याय च नमो पगुरमानाय चाभिघ्नते च नमः आखिदते च प्रखिदते च नमो वक्किरिकेभ्यो देवानागुं हृदयेभ्यो नमो विक्षीणकेभ्यो नमो विचिन्वत्केभ्यो नमः आनिर्हतेभ्यो नमः आमीवत्केभ्यः द्रापे अन्धसस्पते दरिद्रन्नीललोहिता येषां पुरुषाणामेषां पशूनां माभिर्मा रोमो येषां किञ्चनाममत् या ते रुद्रशिवा तनु शिवा विश्वाह भेषजी शिवा रुद्रस्य भेषजी तया नो मृळजीवसे इमागुं रुद्राय तवसे कपर्दिने क्षयद्वीराय प्रभरामहे मतिम् यथा नः शमसद्विपदे चतुष्पदे विश्वं पुष्टं ग्रामे अस्मिन्ननातुरम्
मृडानो रुद्रो तनोमयस्कृदिक्षयद्वीराय नमसा विधेमते। यच्छञ्च योश्च मनुरायजे पिता तदश्याम तव रुद्रः प्रणीतो। मानो महान्तमुतमानो अर्भकं मान उक्षन्तमुतमान उक्षितम्। मानो वदेः पितरं मोत मातरं प्रियामानस्तनुवो रुद्ररीरिषः। मानस्तोके तनये मान आयुषि मानो गोषु मानो अश्वेषु रीरिषः। वीरान् मानो रुद्रभामितो वदिर्हविष्मन्तो नमसा विधेमते। आराते गोग्न उत पूरुषज्ञे क्षयद्वीराय सुम्नमस्मे ते अस्तु। रक्षा च नो अधि च देव ब्रूह्यदा च नः शर्म यच्छद्विबर्हाः। स्तुहि श्रुतं गर्तसदयुवानं मृगन्न भीममुपहत्नुमुग्रम्। मृडाचरित्रे रुद्रस्तवानो अन्यन्ते अस्मन्निवपन्तु सेनाः। परिणो रुद्रस्य हेतिर्वृणक्तु परित्वेषस्य दुर्मतिरगायोः। अवस्थिरामगवभ्यस्तनुष्वमीड्वस्तोकाय तनयाय मृडया। मीडुष्टमशिवतमशिवो नः सुमना भव। परमे वृक्ष आयुधन्निधाय कृत्तिं वसान आचर पिनाकं बिभ्रदागहि। विकिरिदविलोहित नमस्ते अस्तु भगवः। यास्ते सहस्रगुं हेतयोन्यमस्मन्निवपन्तु ताः। सहस्राणि सहस्रदा बाहुवोस्तव हेतयः। तासामीशानो भगवः पराचीनामुखाकृति। सहस्राणि सहस्रशो ये रुद्रा अधिभूम्या। तेषागुं सहस्रयोजने वदन्वानि तन्मसि। अस्मिन् महत्यर्णवेऽन्तरिक्षे भवा अधि। नीलग्रीवा शितिकण्ठाः शर्वा अधः क्षमाचराः। नीलग्रीवा शितिकण्ठादिवगुं रुद्रा उपश्रिताः। ये वृक्षेषु सस्पिञ्जरा नीलग्रीवा विलोहिताः। ये भूतानामधिपतयो विशिखासः कपर्दिनः। ये अन्येषु विविद्यन्ति पात्रेषु पिबतो जनान्। ये पतां पतिरक्षयैलभृदायव्युदः। ये तीर्थानि प्रचरन्ति श्रिकावन्तो निषङ्गिणः। य एतावन्तश्च भूयागुंसश्च दिशो रुद्रावितस्तिरे। तेषागुं सहस्रयोजने वदन्वानि तन्मसि। नमो रुद्रेभ्यो ये पृथिव्यां येऽन्तरिक्षे ये दिवि येषामन्नं वातो वर्षमिषवस्तेभ्यो। दश प्राचीर्दश दक्षिणा दश प्रतीचीर्दशोदीचीर्दशोद्वास्तेभ्यो। नमस्ते नो मृडयन्तु ते विष्णो यश्च नो द्वेष्टितं भोजं भेदधामि। त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम्। उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। यो रुद्रो अग्नौ यो अप्सु य ओषधीषु यो रुद्रो विश्वा भुवना विवेश तस्मै रुद्राय नमो अस्तु। एते सहस्रमयुतं पाशा मृत्योमर्त्याय हन्तवे। तान् यज्ञस्य मायया सर्वानवयजामहे। मृत्यवे स्वाहा मृत्यवे स्वाहा। प्राणानां ग्रन्थिरसि रुद्रो मा विशान्तकः। तेनान्येनाप्यायस्व। नमो रुद्राय विष्णवे मृत्युर्मे पाहि। तमुष्टु हि यस्विषुः सुदन्वायो विश्वस्य क्षयति भेषजस्य।
यक्ष्वामहे मनसाय रुद्रं नमो बिर्देवमसुरन्दुवस्य अयं मे हस्तो भगवान् अयं मे भगवत्तरः अयं मे विश्वभेषजो यदुं शिवाभिमर्शनः ॐ शान्ति शान्ति शान्तिः यदक्षरपदभ्रष्टं मात्राहीनं तु यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देव नारायण नमोऽस्तु ते विसर्गबिन्दुमात्राणि पदपादाक्षराणि च न्यूनानि चातिरिक्तानि क्षमस्व साईश्वर अपराधसहस्राणि क्रियन्ते हर्निशं मया दासोऽयमिति मां मत्वा क्षमस्व साईश्वर अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष साईश्वर हरिः ॐ तत्सत् श्री साईश्वरार्पणमस्तु। भजो गणनायक गजवदना भजो गणनायक गजवदना मंगलदायक शुभ चरणा मंगलदायक शुभ चरणा भजो गणनायक गजवदना भजो गणनायक गजवदना मंगलदायक शुभ चरणा भजो गणनायक गजवदना
गजवदना जगत जननी शिव साई शंकरी जगत जननी शिव साई शंकरी माता महेश्वरी पार्वती माता महेश्वरी पार्वती अभय प्रदायिनी गान विनोदिनी अभय प्रदायिनी गान विनोदिनी माता भवानी मां जय माता भवानी मां जय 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 काले कपालिनी काले कपालिनी जगत जननी शिव साई शंकरी माता महेश्वरी पार्वती अभय प्रदायिनी गान विनोदिनी माता भवानी मां जय जय काले कपालिनी मां जय काले कपालिनी जगत जननी शिव साई शंकरी दयाभिरामा जानकी रामा दयाभिरामा जानकी रामा मधुर मनोहर प्रभु साई रामा मधुर
मधुर मनोहर सुगुणाभिरामा आत्मा रामा नयनाभिरामा आत्मा रामा नयनाभिरामा कोदण्ड रामा पटाभिरामा कोदण्ड रामा पटाभिरामा रघुपति राघव राजा रामा रघुपति राघव राजा रामा मधुर मनोहर प्रभु साई रामा मधुर मनोहर प्रभु साई रामा दयाभिरामा जानकी रामा मधुर मनोहर सुगुणाभिरामा आत्मा रामा नयनाभिरामा कोदण्ड रामा पट्टाभिरामा रघुपति राघव राजा रामा मधुर मनोहर प्रभु साई रामा मधुर मनोहर प्रभु साई रामा दयाभिरामा जानकी रामा गुरुदेवा प्रभु साई देवा जय गुरुदेवा प्रभु साई देवा देवादिदेवा प्रणमाम्यहम् साई देवादिदेवा प्रणमाम्यहम् शिव शिव शम्भो कैलाशपते शिव शिव शम्भो कैलाशपते पतिपुरीश्वर पालय माम् पतिपुरीश्वर पालय माम् देवादिदेवा प्रणमाम्यहम्
वैदिपुरीश्वर पालय माम् वैदिपुरीश्वर पालय माम् देवादिदेवा प्रणमाम्यहम् देवादिदेवा प्रणमाम्यहम् साई देवादिदेवा प्रणमाम्यहम् साई देवादिदेवा प्रणमाम्यहम् जय गुरुदेवा प्रभु साई देवा। बोलो नारायण जय जय विठ्ठला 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 साई नारायण रंग रंग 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 विठ्ठला बोलो नारायण जय जय विठ्ठला बोलो नारायण जय जय विठ्ठला गोविंद कृष्ण रघुमाई विठ्ठला गोविंद विठ्ठला रघुमाई विठ्ठला गोविंद कृष्ण रघुमाई विठ्ठला गोविंद विठ्ठला रघुमाई विठ्ठला गोपाल कृष्ण पांडुरंग विठ्ठला गोपाल विठ्ठला पांडुरंग विठ्ठला गोपाल कृष्ण पांडुरंग विठ्ठला गोपाल विठ्ठला पांडुरंग विठ्ठला श्रीरंग विठ्ठला साई रंग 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 विठ्ठला बोलो नारायण जय जय विठ्ठला बोलो नारायण जय जय विठ्ठला साई नारायण रंग रंग विठ्ठला साई नारायण रंग रंग विठ्ठला बोलो नारायण जय जय विठ्ठला बोलो नारायण जय जय विठ्ठला गोविंद कृष्ण रघुमाई विठ्ठला गोविंद विठ्ठला रघुमाई विठ्ठला गोपाल कृष्ण पांडुरंग विठ्ठला गोपाल विठ्ठला पांडुरंग विठ्ठला श्रीरंग विठ्ठला साई रंग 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 विठ्ठला बोलो नारायण जय जय विठ्ठला शङ्करा शिव शङ्करा शिव शङ्करा शम्भो शंकरा शिव शंकरा शिव शंकरा शंभो शङ्करा शिव शङ्करा शिव शङ्करा शम्भो शंकरा शिव शंकरा शिव शंकरा शंभो शङ्करा शिव शङ्करा शिव शम्भो महादेवा शंकरा शिव शंकरा शिव शंभो महादेवा शङ्करा शिव शङ्करा शिव शम्भो महादेवा शंकरा शिव शंकरा शिव शंभो महादेवा शङ्करा शिव शङ्करा शिव शङ्करा शम्भो शंकरा शिव शंकरा शिव शंकरा शंभो डम डम डमरू बजे शंकर गण गण घंटा बजे डम डम डमरू बजे शंकर गण गण घंटा बजे डम डम डमरू बजे शंकर गण गण घंटा बजे डम डम डमरू बजे शंकर गण गण घंटा बजे
भोलेनाथ शंभो सत्य साईनाथ शंभो हर हर भोलेनाथ शंभो सत्य साईनाथ शंभो शंकरा शिव शंकरा शिव शंकरा शंभो शंकरा शिव शंकरा शिव शंभो महादेवा शंकरा शिव शंकरा शिव शंकरा शंभो डम डम डमरू बजे शंकर गण गण घंटा बजे हर भोलेनाथ शंभो सत्य साईनाथ शंभो हर हर भोलेनाथ शंभो सत्य साईनाथ शंभो शंकरा शिव शंकरा शिव शंकरा शंभो साई बाबा प्रणाम साई बाबा प्रणाम साई बाबा प्रणाम साई बाबा प्रणाम शिरडी बाबा प्रणाम शिरडी
रंगा हरे विठ्ठला साई रंगा हरे विठ्ठला श्रीरंगा हरे विठ्ठला साई रंगा हरे विठ्ठला हे दयानिधे विठ्ठला हे कृपानिधे विठ्ठला हे दयानिधे विठ्ठला हे कृपानिधे विठ्ठला हे साई प्रभो विठ्ठला सत्य साई प्रभो विठ्ठला हे साई प्रभो विठ्ठला सत्य साई प्रभो विठ्ठला श्रीरंगा हरे विठ्ठला साई रंगा हरे विठ्ठला हे दयानिधे विठ्ठला हे कृपानिधे विठ्ठला हे साई प्रभो विठ्ठला सत्य साई प्रभो विठ्ठला हे साई प्रभो विठ्ठला सत्य साई प्रभो विठ्ठला श्रीरंगा हरे विठ्ठला साई रंगा हरे विठ्ठला दीन दयाला हरी परम दयाला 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 राधा रमण हरी गोविंद गोपाला राधा रमण हरि गोविंद गोपाला मधुर मनोहर कृष्ण गोपाला मधुर मनोहर कृष्ण गोपाला राधा रमण हरि गोविंद गोपाला राधा
वृन्दावन धन मदन गोपाला वृन्दावन धन मदन गोपाला दीन दयाला हरि परम दयाला जगदीश हरे जय हो जगदीश हरे जय हो जगदीश हरे जय हो जगदीश हरे जय हो जगदोदारा जय जय हो जगदोदारा जय जय हो जगदोदारा जय जय हो जगदीश हरे जय हो जगदीश हरे जय हो अल्लाह यीशु नानक साई अल्लाह यीशु नानक साई अंतर्यामी बुद्ध महावीर अंतर्यामी बुद्ध महावीर जो राष्ट्र सर्वधर्म प्रिय देवा राष्ट्र सर्वधर्म प्रिय देवा जो राष्ट्र सर्वधर्म प्रिय देवा राष्ट्र सर्वधर्म प्रिय देवा शांति निवासा सत्य साई देवा शांति निवासा सत्य साई देवा प्रशांति निवासा सत्य साई देवा शांति निवासा सत्य साई देवा जय हो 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 जगदीश हरे जय हो जगदोदारा जय जय हो जगदीश हरे जय हो अल्लाह यीशु नानक साई अंतर्यामी बुद्ध महावीर जो राष्ट्र सर्वधर्म प्रिय देवा प्रशांति निवासा सत्य साई देवा जय हो जय हो जय हो जय हो जय हो जय हो जगदीश हरे जय हो దివ్యాత్మ స్వరూపులారా embodiments of divine Atma. మాతృభావము కంటే మధురమైనటువంటిది మరొకటి లేదు. There is no other feeling greater than the motherly feeling. సహనమే మానవుని యొక్క సౌందర్యం. The tolerance is the beauty for man. సత్యశీలమే మానవుని కఠిన తపము. Adherence to truth is the strict penance for man. మానవత్వంలో ఉండిన దివ్యత్వాన్ని మానవుడే గుర్తించుకోలేకపోతున్నాడు. Being man himself, he is not able to realize the divinity.
కనుక మానవత్వములో ఉండినటువంటి యొక్క దివ్యత్వము మధుర భావమైనటువంటి మాతృతత్వమే. The divinity in humanity is this motherly feeling. తమ బిడ్డను రక్షించుకునే నిమిత్తము మాతృదేవి తనను తాను అర్పితము గావించుకొని తమ సర్వస్వమును కూడా త్యాగం చేసి పుత్ర రక్షణకై పాటుపడుతుంది. Mother struggles very hard and is prepared to sacrifice her own self for the sake of the child. కనుకనే ఈ తల్లి చేసినటువంటి త్యాగమునకే మాతృత్వమునకు ఇంత విలువ అధికమైపోయినది. Because of this sacrifice, the mother attains noble height. మాతృతత్వమునందున్నటువంటి మధుర భావము, దివ్య భావము, నవ్య భావము, పవిత్ర భావము మరి ఏ మార్గమునందు కానీ మనకు కానరాదు. More than in a mother, you do not find anywhere such a divine, ever new, sacred feeling. ఆ మాతృదేవి తన రక్తమును తన యొక్క సర్వస్వమును దారబోసి పుత్రుని సంరక్షించుకునే నిమిత్తమై తన యొక్క సర్వము కూడాను అర్పితము గావించుకుంటుంది. Mother sacrifices everything, her blood and what all that she has, to take care of the child. ఈనాడు మానవుని యందు ఈ మాతృ ప్రేమను ఏమాత్రం కూడాను పోషించుకున్నట్టుకు ప్రయత్నించడం లేదు. Today, man is not making any sort of effort to preserve this love towards mother. శ్రీరాముడు జననీ జన్మభూమశ్చ స్వర్గాదిపి గరేసే. Sri Rama considered his motherland more important than that of the heaven. భగవంతుడు నిర్గుణుడు నిరాకారుడు. God is beyond all forms and attributes. అవ్యక్తమైన భగవంతుణ్ణి అనేక విధములుగా ఆరాధనలు సల్పుతున్నాము. God who is not manifested is worshipped in various forms. భగవంతుడు సర్వులకును అనుకూలమైనటువంటి స్థితిలో మనకు లేడు. God is not so easily available to everyone. అట్టి దైవత్వాన్ని మనము విశ్వసించి ఆరాధించి అనేక విధమైన ఆనందాన్ని అనుభూతుకుంటున్నాం. We worship, we have full faith in God, and we derive pleasure out of it. భారతీయ పవిత్రమైన సంస్కృతి యందు ప్రధానమైనటువంటి సూత్రములు మాతృదేవో భవ, పితృదేవో భవ. Among the most important doctrines in Indian culture is the one reverence towards mother and reverence towards father. మానవునికి అందుబాటులో ఉండ ప్రత్యక్ష గోచరమవుతున్న అనుభూతిలో కలుగుతున్న మాతృమూర్తియే ప్రధాన దేవత. Mother is the main presiding deity who is present right in front and available. మాతృమూర్తి యొక్క అభిష్టము, మాతృమూర్తి యొక్క ఆనందము, మాతృమూర్తి యొక్క చర్యలు పుత్రులకు స్పష్టమే. Children are very clear what mother desires and how mother can be kept happy. ఏ విధముగా ప్రవర్తించినా తన తల్లి ఆనందించును, ఏ విధమైనటువంటి జీవితాన్ని గడిపినా తన తల్లి ఆనందించును, అది పుత్రునికి తెలుసు. The son knows pretty well how to make his mother happy by leading what kind of life and what kind of behavior that is acceptable to her. అవ్యక్తమైనటువంటి దైవత్వము దేనిని ఆశించును, దేనిని విసర్జించును, దేనిని ఆగ్రహించును, దేనిని అనుగ్రహించును ఎవ్వరికీ తెలియదు. The unmanifested divinity, we cannot judge when he would confer grace, when he would be angry. కనుక అట్టి అవ్యక్తమైనటువంటి యొక్క దైవాన్ని ఆరాధిస్తూ తన యొక్క ఆగ్రహమునకు అనుగ్రహమునకు గురి కావటం కంటే మాతృమూర్తులను ఆరాధించి మాతృమూర్తులను గౌరవించి వారి అనుగ్రహములకు పాత్రుడు కావటము పవిత్రమైన జీవితం. Instead of relying on the grace and the contempt of the unmanifested Lord, better we pray the mother in front and earn her grace.
सुन्दरी गुणमञ्जरी शिवशङ्करी अम्बा अम्ब सुन्दरी गुणमञ्जरी शिवशङ्करी अम्बा कादम्बरी श्वेताम्बरी हरिसोधरी अम्बा कादम्बरी श्वेताम्बरी हरिसोधरी अम्बा अम्ब शङ्करी परमेश्वरी शशिशेखरी अम्बा ईश्वरी जगदीश्वरी माहेश्वरी अम्बा अम्ब सुन्दरी गुणमञ्जरी शिवशङ्करी अम्बा कादम्बरी श्वेताम्बरी हरिसोधरी अम्बा Come together in a moment of peace and intention. We will chant the Gayatri Mantra 9 times, offering our prayers for harmony, healing, and peace across the world. Jai Sai Ram. भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं
भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्। ॐ शान्ति शान्ति शान्तिः। सद्गमया तमसो मा ज्योतिर्गमया मृत्योर्मा अमृतं गमया। शान्ति शान्ति शान्तिः। ॐ तत्सत् श्रीनारायण तु पुरुषोत्तम गुरुतु सिद्धभूत तु सन्त विनायक सविता पावक तु सविता पावक तु ब्रह्ममस्य तु यः शक्ति तु येषु पिता प्रभु तु रुद्र विष्णु तु रामकृष्ण तु रहीमतावो तु रहीमतावो तु वासुदेव गो विश्वरूप तु चिदानन्द हरि तु अद्वितीय तु अकाल निर्भय आत्मलिङ्ग शिव तु आत्मलिङ्ग शिव तु आत्मलिङ्ग शिव तु। ॐ जय जगदीश हरे स्वामी सत्य साई हरे भक्त जना संरक्षक भक्त जना संरक्षक पति महेश्वरा। ॐ जय जगदीश हरे शशिवदना श्रीकरा सर्वा प्राणपते स्वामी सर्वा प्राणपते आश्रित कल्पलतिका आश्रित कल्पलतिका आपदान्धवा। ॐ जय जगदीश हरे माता पिता गुरुदैवमु मरियन्तयु नीवे स्वामी मरियन्तयु नीवे नाद ब्रह्म जगन्नाथ नाद ब्रह्म जगन्नाथ नागेन्द्र शयना। ॐ जय जगदीश हरे ओंकार रूप
शंकर गिरिधारी ओम जय जगदीश हरे नारायण नारायण ओम सत्य नारायण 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 ओम नारायण नारायण ओम सत्य नारायण नारायण ओम सत्य नारायण नारायण ओम जय सद्गुरुदेवा नारायण नारायण ओम सत्य नारायण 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 ओम नारायण नारायण ओम सत्य नारायण नारायण ओम सत्य नारायण नारायण ओम जय सद्गुरुदेवा नारायण नारायण ओम सत्य नारायण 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 ओम नारायण नारायण ओम सत्य नारायण नारायण ओम सत्य नारायण नारायण ओम जय सद्गुरुदेवा शांति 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 समस्त लोका सुखिनो भवन्तु समस्त लोका सुखिनो भवन्तु समस्त लोका सुखिनो भवन्तु शांति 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 जय बोलो भगवान श्री सत्य साई बाबा जी की परमं पवित्रं बाबा विभूतिं परमं विचित्रं लीला विभूतिं परमं पवित्रं बाबा विभूतिं परमं विचित्रं लीला विभूतिं परमार्थ इष्टार्थ मोक्ष प्रदानं परमार्थ इष्टार्थ मोक्ष प्रदानं बाबा विभूतिम् इदमाश्रयामि बाबा विभूतिम् इदमाश्रयामि Sacred, holy and supreme is Baba's vibhuti, pouring forth His sacred stream, display of vibhuti. So a species is its mark, it grants liberation. Baba's vibhuti is Baba's perfection. Paramam pavitram Baba vibhutim Paramam vichitram Leela vibhutim Paramam pavitram Baba vibhutim Paramam vichitram Leela vibhutim Paramartha ishtartha moksha pradanam Paramartha ishtartha moksha pradanam Baba vibhutim idamashayami Baba vibhutim idamashayami. I offer my humble pranams at the lotus feet of our dearest Swami. A warm and loving welcome to our dear brothers and sisters, our active workers, and those who are visiting us at Mill Hill Sai Centre this morning.
Happy Mother's Day to all our strong and loving and caring mothers at the centre. May you have a blessed day filled with love and joy. The quote for the week will be read by Aria. Dearest Swami, I offer my loving pranams at your divine lotus feet. Respected elders, brothers and sisters, Jai Sai Ram. The quote for the week is, "The heart with compassion is a temple of God." Baba Jai Sai Ram. Thank you, Aria. I would now like to invite Nayan to read the thought for the week. Respected elders, brothers and sisters, Jai Sai Ram, thought for the week. He is a true human being who loves his mother and becomes the recipient of his mother's love. One cannot earn his mother's love is verily a demon. Hence, respect and revere your mother. Experience and enjoy your mother's love. Dedicate your life for the happiness of the mother. You may acquire any number of degrees and undertake any number of sacred activities, but all of them will prove futile if you do not please your mother. There is none superior to the mother in this world. The Veda has accorded to the place of highest prominence to the mother when it declared, Matru Devo Bhava, Pitru Devo Bhava, Acharya Devo Bhava, Atiti Devo Bhava. Revere your mother, father, preceptor, and guest as God. There may be a son in this world who does not love his mother, but there cannot be a mother who does not love her son. There may be differences of opinion between them, but the motherly love will never diminish. Embodiments of love, it is your foremost duty to love your mother. Divine Discourse, May 6, 2003. Jai Sai Ram. Thank you, Nayan. I would now like to invite our Foundation Group children to offer their Mother's Day programme. My name is Cheryl and my mom's name is Benita. My name is Anya. My mom's name is Anjali. My name is Pranaya and my mom's name is Devanshi. My name is Laksh. My mom's name is Pooja. My name is Ava. My mom's name is called Shaila. My name is Sia, and my mom's name is Janaki. My name is Rahul, and my mom's name is Aniksha. My name is Laya, and my mom's name is Sindhu. My mother is my love. My mother is my entertainer. My mother is my teacher. My mother is amazing. My mama is very strong. My mother is my everything. My mother is my doctor. O is for outstanding. T is for tears and I get hurt. H is for her heart of purest gold. H is for honorable. E is for extraordinary. E is for her eyes for love. R is for right, and right shall always be. Mum, you hold a special place in my heart. Mum, you've been more than just a mum.
Mum, you're fantastic in many ways. Mummy, you are special. You are wonderful. Mummy, you are precious in every way. Mum, I'll cherish you forever. Mum, through the years, you've always been there for me. Mum, you are more precious than words can ever say. Blow the candle together. Ready, steady, go. Go! Look at this. Thank you, Mommy. I love you, Mommy. Thank you, Mommy. I love you, Mommy. Thank you, Mommy. I love you, Mommy. Happy Mother's Day, Mommy. I love you, Mommy. Thank you, Mommy. I love you, Mommy. Thank you, Mommy. I love you, Mommy. Thank you, Mum. I love you. Titled Mother. To every woman who carries the name Mother, love yourself, care for your health, protect your happiness. You give so much to everyone else. Don't forget that you matter too, because if one day you're gone, the world may lose one person, but your child will lose the entire world. Wishing good health and lasting strength for all mothers everywhere. Can we give another round of applause to our wonderful Foundation children? Upcoming house and community budgeons. We have 2 upcoming budgeons taking place on the following dates. The 22nd of March at 3:30 at the Corona Manor Care Home. The 29th of March at 7 p.m. at JLL Uncle's house. Anyone interested in attending, please contact Brother Sai Krishna or Brother Darshan. Burnt Oak Community Food Bank Collection. Many thanks for all your ongoing donations to the food bank. Next Sunday, in addition to Long Life Milk, we will also be collecting Easter eggs. Please contact Sister Aniksha for further details. Upcoming dates for your diary. Next Sunday, on the 22nd of March, we'll be celebrating Ugadi and Eid. The following Sunday, on the 29th of March, we'll be celebrating Ram Navami. And on the 5th of April, we'll be celebrating Easter Sunday and Hanuman Jayanti. All of the above events will be celebrated with bhajans or special songs. Please also note we are planning to have a bhajan team meeting on Sunday the 29th of March after the morning's program. This meeting is open to all who want to join, regardless of involvement in bhajans. The objective is to have an open discussion and share feedback and thoughts on where we can improve bhajans at Mill Hill.
This brings us to the end of the morning program. Please can we remain seated as the Barvikas children and teachers leave the main hall for their classes. Have a blessed week ahead. Jai Sai Ram.